कथे? गोबर चोट्टी। जोहार संगवारी गा, संगवारी गा छत्तीसगढ़ी। मैं का बोलत रहूँ का? चल बोलो। बोली, बोली। बोलो, जल्दी बोलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, देरानी जेठानी मन एकदम भोकवी हे, देख सकते हो आप मन, भोकवी हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोले बर नहीं आए। अउ तुमन काबर आओ ऊपर डहान, देरानी जेठानी मन वीडियो बनाए बर आहे। अउ सूरज के एक नंबर सीन हे, आप मन ला पीछे ले दिखावत हे मन हा। अउ जैसे कि आप मन देख सकते हो क्या सीन हवा सूरज के। हाय बोलो गाइस लोग, बच्चे लोग। हाय। तो मेरी तारीफ में कुछ कहना चाहते हो आप लोग? मतलब फंस गई। संगवारी, ये मन देरानी जेठानी मन पतंग उड़ाए बर आहे मकर संक्रांति के दिन। जैसे कि आप मन देख सकते हो, कैसे वो? हाव कहात हे, देखा तो संगवारी हो, हाव कहात हे। अब पतंग वतंग उड़ाए उड़ाए नहीं आए, पूरा फुल भोकवी भोकवी ह भरा हे हमर घर। ओए, लेन बोलो ना संगवारी मन का कहात हे। भोकवी नहीं है, उड़ात नहीं, हवा नहीं चलत। त तू एक कमेंट आ रही, तुमन दोनों के बहिनी हरव का कहिके, त तुमन का कहना चाहत हव? नो हरन, देरानी जेठानी हरन। त एक डहान रहो ना, मैं कैसे 10 ठन डहान कैमरा चालू करहूँ? अउ का कमेंट आ रहिस हे? अउ का कमेंट आ रहिस हे? अउ बड़ा कन तो कमेंट आ रहिस हे, याद नहीं है संगवारी हो, याद रही त बलाबो। अभी ये वीडियो में कमेंट करो, ओकर बाद हमन नेक्स्ट व्लॉग बनाबो। कैसे संगवारी हो? हाँ। तुमन संगवारी हो, तुमन तो भौजी हो, भोकवी भौजी। तो गाइस, ए पार आ जाओ, ए पार सूरज ज्यादा हो गए हवय, अउ हमन हा सूरज डूबे से पहली वीडियो बनाना है, त बस ज्यादा लंबा नहीं करन व्लॉग ला। कैसे हो? संगवारी हो यार। तोर मुड़ी। तो संगवारी हो, देख सकते हो आप मन, बड़ी भौजी पतंग उड़ा रही है। अच्छा हाँ, कते बड़े हरे, कते छोटे, तो तुमन बताओ तो कते बड़े हरो? मैं बड़े हरो। ये बड़े हरे, अउ ये मैं मंझली हरो, छोटे अभी ये मंझली हरे, ये मंझली हरे, अउ छोटे ह तो कोन जन कोन से एरिया में हवय ते पढ़ाई करत हे। अरे दरे, अरे उड़ात रहिस का वो मस्त? उड़ा के देखबो का? चलो भाई के वीडियो बनाबो, बाय बाय बोलो संगवारी मन ला। बाय बाय संगवारी। ये मला व्लॉग व्लॉग बनाए बर नहीं आ संगवारी हो, देख सकते हो कैसे व्लॉग बनाथे, इसने कोनो व्लॉग बनाथे? नहीं आए। छेबड़ी हो। चुप। चुप। देखा था? छेबड़ा के बेंदरी, बेंदरी। जांगर चोट्टी। गोबर चोट्टी। संगवारी हो, एमन गोबर चोट्टी हे कहाथे, अपने अपने बताइस हे, अपने मन हावन कहिके। गोबर चोट्टा। तो बाय बाय बोलो भाई के। एक नंबर के खबड़ा हे। एक खबड़ी। ओ देखो संगवारी हो, बोई नार रहिस, अब्बड़ अकन नार रहिस, अकेला दोनों कोई बोर डरिस हे। मैं नहीं खाऊं। चारू मन खाए हे। तो बाय बाय बोलो। बाय बाय। बाय बाय। पाँच घाव के सही बाय बाय करत। ये छठवा bye bye bye. Bye bye.